हरित क्रांतीर प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक आणि आजेर दुःखेर माई सामील व्हेवाळ सई सगासेण गणगोत, सोळाई भाई, उपस्थित मंडळी, भानखेडा तांडेर नायक कारभारी, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामवासी असे याडी बाप, भाई और भेनो। आणि आजेर कार्यक्रम नेमका तेरवी निमित्तेती याच साठी केलास, अट्टाहास शेवटचा दिवस हा गोड व्हावा। गायवाळ बडे प्रेमी, सुंदर असे गायवाळ आदरणीय हमार अविनाशजी महाराज, ओंदूर साथोसाथ हमारो भुजंग महाराज, आजी ओंदूर साथोसाथ हमार अनिलजी महाराज, अन शेवटी गायवाळो हमारो ज्ञानेश्वरजी महाराज, असे महाराज मंडळी, याडी भाग्यवंता घरी भजन पूजन अन त्याची वाट पाय रघुनंदन। पिकलूबाई सकारामजी जाधव येंदून देवाज्ञा वेगी। आजेर बारवीरो कार्यक्रम छ, सवार 14वीच के। आजेर तेरवीर कार्यक्रम छ आणि सवार 14वीर कार्यक्रम छ। आजेर नामदान वेवाळो छ, सवार प्रभाती अन्नदान वेवाळो छ। नामदान म्हणजे काई न अन्नदान म्हणजे काई भा? तेरवी का किदे अन तेरवी कसे सारू करणू लागत छे? भगवान श्रीकृष्ण गीतारे माई को, जैसे सुख दुःख आपल्या देही, तैसा सर्व भूती पायी, तरी तू ठायीच्या ठायी निवसी न पारता. मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. करताणी नानक्यास मुंडेती भगवानेन काही वर्णन करेवाळो छू। भगवान राजा शेषेंदी जीभ फुटगी भगवानेर वर्णन करतू करतू। और साथोसाथ हमनेन जे हमारे पुटेलार रेताणीन नेहमी सहकार्य करेवाळो तमार हमार सेर आवडतो हमारो प्रल्हादजी काळे साहेब रेवाळो रिसोडकर, ई सुद्धा तो उपस्थित वेगो छे। भगवान सेवा भाया याडी मर्यामा सेन हरोभरो रकाड 2025 वर्ष आचो जाव। ओरे करता मन जे 25 मिनिटेर संधी मळी छे, एरे माई जत्रा तमार सेवा करतो आवच, ओतरा करेर प्रयत्न करियो। माऊली सेवालाल भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। गुरुदेव तपस्वी रामराव महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की। बोलो रे भाई सब संतन की जय। बलव्य धजावाळी माओ। तू न हाक मारू वीणावाळी माओ। वीणा वाजती भजन मया दो हे। ए भोवरावाळी माओ। तो न तो हाक मारू वीणावाळी माओ। तो न हाक मारू जलमेवाळी माओ। जलमेवाळी। जलम देताणी दुनिया बताई रे। ए गुरुरी मारी माओ। राम राम बोल। हाव, हाव। सरासर। वसेवाळ चैतन्य चतुर्भुज आदि मायाशक्ती। हाव। ज्ञानेश्वर भिया, देव कत रच, देव कत छ? उच आबाळेम। आबाळ कत छ? उच। उच कत छ? वरी उच भी पाणी आरो होता, आप काई करायची महाराज? वा। हाव। कहा संत केरे छ। शाबास। आपुल्या हितासे जो जागता. बरोबर छ रे, धन्य माता पिता तयाचिया. कन्या कुळी पुत्र होतील सात्विक. अन तयाचा हरिख वाटे देवा. बाबू। हाव। आजेर तेरवीर कार्यक्रम छ भिया। हावडी। जेना तीन बेटा, दी बेटा, हाव। अन तीन बेटी। दी बेटी, तीन बेटा। हाव। दीच छ काई, दी दीच छ काई? दी बेटा, दी बेटी। आई बापाविन मनुष्य स्वामी तिन्ही जगाचा भिकारी। शाबास। हम इस्टेटेती, जायचा तेती, पिसाती। मोटे छा केरे छा। वोती केरे छा भिया। हा। पण आज भिकारी बणगे याडी बापे बिना। शाबास। दी बेटा, दी बेटी। हावडी। करताणीन ओ भगवानेन प्रार्थना करेर छ, एके टुकेर माई जेरो आज तेरवीर कार्यक्रम छ, अन वोन ओरे नामेती जेन नामदान वेरो छ, करण वो गणपतीन एक टुकेर माई बलाला न आंगेर कार्यक्रमे सामू चले जावा। शाबास। करण भगवानेन गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। ए भिया। गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। आओ, केळा फेला तर पाणी नाही। वा भाई वा, भाई वा, भाई वा। अरे पाडवा जाडो सेरे नेणू माई। ए ढोलू। ओम नमो शिवाय। गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। केळा फेला तर पाणी नाही। ढोलू। हा। अरे पाडवा जाडो सेर नेणू माई। ए वा भाई वा, भाई वा। पच साधू संत तार किदे धावा, ओम नमो शिवाय। गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे, ती म्हणजे निज वस्तू, ओर नाम गणपती। शाबास। गणपति किसी का बेटा नहीं, अन जो बेटा होता है वो बाप होता नहीं, कच हानू संत केरे छ, आपण कोनी केरे। हावडी। कारण मी नाही बोलत माझ्या बळे। वा रे वा। अन सका वाचा भगवंताची। उसे कृपा वरच भिया। ते बंद करून टाक ना दादा। हा। काऊन काळं घालून राहिला तू? थांब रे। हा। बस जमला आता, राहू दे आता। इकडे गरमी गिरमी लवून इकडे हवात फिर जरासं। वा। सारी जीवडा खारोस छे। ये, ये काका इकडे ये, काही नाराज नको करू। का केरो छू हानू? शाबास। साधू संत प्रार्थना किदे भाऊ गणपतीन। के? ओ गणपती कंते ज्ञान मांगे। शाबास। ओ गणपती कंते आछी बुद्धी मांगे। हावा। ओ गणपतीन भाऊ 11 दन वेसारे हम। हावा। अन 11 दनेर बाद पाणीर माई ले जाताणी आजीवन वापसेर वापस मेली आहे। शाबास। अन आजीवन केना क्या की गणपती बाप्पा मोरया। अन पुढच्या वर्षी लवकर या। वोन होटो बलारेच भडा। हा, जना गणपती केन लागो, मी येतो पण तू राहता काय ते बराबर राहायचो म्हणे। वा। हाव। गणपती को। हावा। म आऊचू ढेर पण तू बरोबर रेस के लागो। बरोबर रेस के लागो बेवड्या, तू। वा। हाव। पच केळा फेला तर पाणी नाही। वा। पाडवा सेरे नेणू माईया। ढोल, ढोल, ढोल। अरे साधू संत। ओम नमो शिवाय, गजानन गणपती गडा सेवा, ओम नमो शिवाय। करताणी साधू संत प्रार्थना किदे भाऊ। हा। अरदास किदे, अन वोन बलायेर तयारी किदे। अब हम भी बलारे छा कनाई कनाई टाइम मळ जना हमनेन। हा बा। पण बलावछा हम देवेन कन्ना। हम देवेन बलावछा कन्ना। जना चर झडी चालच जना। शाबास। हमार बलायेर आयडिया देख देवेन। हम देवेन बलावछा कन्ना। हम देवेन बलावछा कन्ना। हा, खेतारीम जागलीन जावछा न जंगलेम वाघ बोलच जन्ना। हम सेवा भायान बलावछा कन्ना। कन्ना, जना मोट छोरीर सगाई भेईनी जन्ना। शाबास। हम सेवा भायान बलावछा कन्ना। हम सेवा भायान बलावछा कन्ना। बोर्डिंग डिलेवरी ले जावछा जन्ना। महाराज बलावछा कन्ना। अन महाराज सेवा भायान बलावछा कन्ना। जना भजने पिसा भेईनी जन्ना। थांब रे, जना कसेन? म कनाई बलातो हिंडूचू भाऊ बापून। हा। कारण का? हर हमेशा। अन सेवा भायान ऊच प्रार्थना कररो छू। हा। ए भाया, आ तेरवी निमित्तेती हमार याडी तारे दरबारेर माई आईच। जरूर। भगवान येन वापस पुनश्च मानव जन्म दिय। वा। आस अपेक्षा करेवाळो छू करन हमार पिकलूबाई सखारामजी जाधव। करन ओ भगवानेन प्रार्थना करेर छे मालक। ए सेवा भाया। हाव। वस्तीवाडीन भूक लागीच। शाबास। धुडेर शिरा बणाणू लागच, देणू लागच, सेन खराणू लागच। हा बा। खाय सारू सेर जीव तरस हमार भाया। हा, आजोनी एक बार। आजो रे मोतीवाळा। हा। पछ जेता भायान। जेता भायान कन बलायो, सुका धाटोया अंडी को लगायो। ए, बोल, बोल। हॅलो। जेता चलो आयो रे लार लार भाया, आजोनी एक ए ढोरूम आजोनी एक। तोन बलावाचा गोरतार भाया। एक बार ए ढोरूम आजोनी एक। हाव, केरो देवीचंद बापू हात जोडन। वा वा। ए हात जोडन तोन पगु पडन। ए भिया। ओंकार कोची भाया। पंजाब देशेन घोडो तारो लेन, दळ तारो लेन। वेगो, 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 वेगो। ए खडाऊ पगडी प मातो मेला तार भाया। आजोनी एक बार। ए ढोरूम। करताणीन हुई हुई सेवान आता पूर्णविराम दूचो। भगवान सेवादास चरणी, याडी मर्यामा, भगवान बंजारा समाजेर धर्मगुरु डॉक्टर रामरावजी बापू, हमार याडी आत तारे दरबारेर माई आईचे अन पुनश्च जीवन मळ आस अपेक्षा करूचो। अन भगवान सेवादास महाराजेन के गोची गोरू मतू बचनम। वाह। बोल गोची बाप, अरे नेकी न बदी दोई लढती रे। खोटो मत बोल बदी अंत काळ। खरो खरो बोल नेकी। सासो सासो बोल नेकी भाया डरे। मारे बाबा ओ लालेरी। हमारे आमा सोटा तोलियो। आग पडरी रे मारे बाबा लाले। चंदन खडावू पगे मगलो पेळो पितांबर धोती रे हा। अरे गळे रे माई रुद्रारी माळा बेटो मारो जाती। कपाळेन रे तलक खलचा ओरे काने माई मोती। रूप निरंजन दिस गोरूरो तिरलोकू मजती। पगे माई रे रावण तोडा ओरे हाते माई छडी। गंगासागर घोडी। जेता बापू वेगो असवार गंगासागर घोडी। पाच रंगेरा अरे पाटा सिरे पर, खांदे पर दुस्याला। हात सतेरो भाला। गंगासागर फरती आव हात सतेरो भाला। आओ। कारण ए भजने पर गुलाब जाधव याडीरो बेटा 51 रुपया, नवनाथ जाधव पोतो 21 रुपया, कैलास जाधव पोतो 21 रुपया, कृष्णा जाधव पोतो 11 रुपया, श्रीराम बाबा जाधव 51 रुपया, उल्हास लक्ष्मण राठोड 51 रुपया, बबन किशन राठोड 31 रुपया, संतोष देवीदास राठोड, मारे कॉमेंट्री कलाकार ज्ञानेश्वर महाराजेन।